प्रणाम मित्रगण। हम भूमिसा गिरेंद्र पाठक स्वागत करत बाटी आप सबके अपने चैनल समृद्ध भोजपुरी में। मित्र लोगन ई जौन हमार समृद्ध भोजपुरी के चैनल बाटे उ अपने भोजपुरी के समृद्ध करे करती बाटे। और आप लोगन के पता बाटे कि इसमें एमे चलत बाटे जौन भक्त चरित्र चलत बाटे। और पिछले संस्करण में हम आप लोगन के बतौले रहनी कि नारद मुनि इनके हिरण्यकश्यपु के मेहरारू के कैसे इंद्र के चंगुल से छुड़ौले रहना। जब प्रहलाद इनके गर्भ में रहना का याद होके तो इंद्र देखना कि इ त बहुत सशक्त बालक इनके उदर में बाटे जो उनकी तीनों लोक पर राज करी। तो इंद्र डर गई ना कि सिंहासन छीन ली हैं। वही डर से जौने समय अनुपस्थित रहना घर से हिरण्यकश्यपु उइना और कयाधु के लेके गई ना उनके मारे करती। बीच में ही नारद मुनि उनसे कयाधु के ले लिया ना समझा बुझा के और ले जाके कयाधु के अपने आश्रम में रखना और वहीं उनका पालन पोषण अपने पुत्री के समान करे लगना। और वहीं प्रहलाद के जन्म भइल। प्रहलाद के जब जन्म भइल तब प्रहलाद के शुरू से ही वहाँ हरि नाम संकीर्तन भगवान विष्णु के जौन भक्ति भाव वहाँ उनके बतावल जा। और वैसे भक्ति भाव में चल गए न वो ईश्वर के प्रति उनके असीम आस्था हो गई। और जब हिरण्यकश्यपु अइने अपने पूजा पाठ संपन्न करके वर लेके ईश्वर से तब पूछना कि कहाँ बाटिन महारानी। तो जो राक्षस लोग रहल उ लोग कहलस कि इंद्र मारे के ले जात रहना। लेकिन बीच में से ही महर्षि नारद उठा के उनके ले जाके पालन पोषण करत आटे उनके अपने आश्रम में। तो वहाँ से हिरण्यकश्यपु आवे न और नारद मुनि के प्रणाम करे न और कहे न कि आप जौन हमारे पर कृपा कैले बाटी वो हम जीवन जन्मांतर तक हम और हमारे वंशज कभी नहीं भूली हैं कि एक अबला स्त्री के ले जात रहना मारे करती इंद्र और तू वहाँ से आप रक्षा कैनी उनका धन्यवाद दे के ही लेके चली आवे न अपने मेहरारू लइका के। तो जब राज्यसभा में सब बैठल रहेला तो सब अनेक प्रकार के अपन अपन कला दिखावत रहेला। तो इहो उठे न तो हरि नाम संकीर्तन करे लगे न प्रहलाद। अब तो बहुत गुस्सा हो जाना इनके हरि नाम से बहुत नफरत रहेला बहुत मतलब एक ठो भयानक राक्षस रहे ना। तो ये कहना कि कहाँ से सीखल तो कहना हमारे गुरु नारद जी हमके सिखौले हमें। तब तो इनकी बहुत रीस लगल। ओकरे बाद ही कहना के आधु से कि इनके सिखाव यहाँ के जौन नियम कानून बाटे आज के बाद विष्णु नाम न ला हमरे सामने। विष्णु नाम पर पूर्ण प्रतिबंध लगा देवल गईल। लेकिन ते भक्त प्रहलाद के मन में दिलो दिमाग में तो भगवान विष्णु का जौन अवतार रहल भगवान विष्णु का संकीर्तन रहल उनके मन में एकदम पूर्ण रूप से स्थापित कर देले रहना नारद जी। ओकरे बाद का भइल कि जब नहीं तब लोग देखा तो ये अपन हरि नाम संकीर्तन में लगल रहे। ये बहुत परेशान हो गई ना। ये लगना पूछे कहना कि तुम्हारे पिता के है तो ये कहना कि हमारे पिता परम पिता परमात्मा भगवान विष्णु हमें। तो इनके बहुत गुस्सा आई बहुत रीस लगल। कहना कि इनके ले जा हमारे आँखी के सामने कर ऐसन पुत्र भइले से न भइल पुत्र ही बहुत अच्छा बाटे और इनके ले जाके खाई से फेंकी दो। दू ठे जौन राक्षस लोग इनके पकड़लस और ले जाके लोग इनके खाई से ऊपर फेंक दिहलस। जब ऊपर से नीचे गिरत रहना तो माता लक्ष्मी कहलिन कि देखी आपके भक्त के बालक जौन बाटे उनके साथे का कइल जाता। भगवान विष्णु और भगवान माता तुरंत उपस्थित होके माता जी उनके अपने गोद में ले लिहलिन। गोद में लेके नीचे उतरलिन उनके प्रेम कैलिन और फिर उनके राजमहल में लोग छोड़ दिहलस। फिर शाम के जब जात रहना कहीं ये देखना कि अरे इ त फिर यही बाटे भगवान संकीर्तन करत आना। कयाधु जी कहलिन कि मतलब स्वामी इनके क्षमा कर दी बहुत छोटा बालक हमें इनके कुछ समझ ना आवत बाटे बहन इनके क्षमा कर दी। कहना क्षमा तो हम कह देव लेकिन इनके कह कि हरि नाम संकीर्तन छोड़ दें और हमार भक्ति भाव कराएं। यहाँ एकमात्र देवता हम ही हई और केहू नहीं हवे। फिर समझा बुझा के ले गईलिन। फिर ही पूछने कि तुहार प्रभु के है कहना हमारे प्रभु नारायण हमें। तब तक बहुत आग बबूला हो गई ना आ कहना कि इनके गरम तेल के कढ़ाई में डाल दा ऐसा पुत्र हमके नहीं चाहिए और एकरे बाद हमके ई दिखे के नहीं चाहिए। तेल खौलावल गई गरम तेल के कढ़ाई में छोटा 5 वर्ष के बालक के डाल देवल गई। कढ़ाई में डालते ही मतलब ईश्वर के इतनी दैवीय कृपा कि वो सब फूले से कढ़ाई भर गई। सेवक लोग देख के घबरा गई। आइलस लोग कहलस कि हे प्रभु इत जौन बाटे उनके ऊपर कोनो काम सब काम कईल विफल हो जात बाटे। तो ओकरे बाद से इनकी और ज़्यादा उनसे नफरत हो गई। ओकरे बाद कहना कि होली के त्यौहार आवत रहल। उनके बहन होलिका के वरदान रहल कि होली में जलिहे ना।
कहना कि होलिका तू इनके लेके बैठ जा और हम ऐसन पुत्र से छुटकारा चाहत बाटी, ई पुत्र हमके ना चाही। ओकरे बाद का भइल कि होलिका होलिका सजावल गईल, होलिका इनके लेके बैठ गईली भक्त प्रहलाद के। और कयाधु माता रो रो के बुरा हाल बेहोश हो गईली। आगी लगा देवल गईल, धू धू कह के होली जले लगल। और वहीं वो अपन हरि नाम संकीर्तन शुरू कईन, श्रीमन नारायण नारायण, हे श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। यह मंत्र सिखा देले रहना भगवान महर्षि नारद जी भक्त प्रहलाद के। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। जाप करत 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 बहुत देर तक होलिका जलल और उनके जौन बहिन रहलिन होलिका वो वहीं पर जली गईली। और इस सुंदर सा एकदम सिंहासन पर बैठल हुए प्रहलाद जी वहाँ पर मिलन अलो उनके। सब घबरा गईल वहाँ का कि कैसे संभव हो सकेला, होलिका जल के राख हो गईलिन। आज के जल के राख होखे के रहते स्वर्ण के सिंहासन पे विराजमान बाटे वहाँ पे। देख के सब हतप्रभ रह गई। माता जी के होश आयल, उनके उठलिन, उनके दौड़ के गले से लगौलिन, लेके राजमहल में चली गईलिन। आ यह संकीर्तन श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा कहत रहना ई उनके सुतौलिन। और एकरे बाद का जौन कहानी बाटे ई हम बिहान दूसरे भाग में आप लोगन के सुनाई। कहा ई कहानी बहुत ही मार्मिक और दिल के छू जाए वाला बाटे। भक्त प्रहलाद अपनी माता कयाधु के गोद में आराम करे लगना, मगर उनका दिल दिमाग उनका जौन जिहवा रहल उ बस यह संकीर्तन करत रहल, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा कहते कहते वो अपन सुत गई न। और यहाँ जौन हिरण्यकश्यपु बाण उ तो एकदम आग बबूला हो गई न। कहना कि कुछ और सोचे के पड़ी इनके करती, तो वो चीज़ हम आप लोगों के बिहान बताई। तब तक के लिए आप हमकी विदा करी और ये कहानी की आप लोग भी सुनी और अपने बच्चन के भी सुनाई। तब तक के लिए जय श्री बाबोसा और श्री शिवाय नमस्तुभ्यम।